बिलासपुर जिला के बिल्हा क्षेत्र के नगपुरा गांव म गोंड़ समाज द्वारा हर बछर के जइसे अहू बछर धूमधाम ले गौरा गौरी बिहाव के परब मनाए गइस, जेमा समाज के सब्बो उम्र के मनखे मन गांव भर म मांदर, झांझ मजीरा लेके हर्ष उल्लास ले गावत बजावत गौरा गौरी बिहाव म जुरियाइस अउ गांव के तरिया तालाब म गौरा गौरी ल बिदाई दिहिस। ग्राम, हम लोग छत्तीसगढ़ी में ये सारी वर्ष से पुरखा से तिहार मना रहे हैं। ये गौरी और गौरा को ठंडा कर रहे हैं। अउ बहुत सुंदर ढंग से मनाथन अउ गांव भर मिल के मनाथन, है ना? बोलो गौरी गौरा महारानी।